सन् 1952 छन्हु चान्हय् टिकमगढ जिल्लाया बारागाउँ गामय् छखा भिखाचा छेँय् रामजानया म्ह्याय् बुल। व बांलाःम्ह म्ह्याय्मचाया ख्वाः स्वयाः रामजान लय्ताल। रामजान बारागाउँ गांया तसकं चीमिपिं मुस्मांत मध्ये छम्ह मुस्मां। वया भिखाचा छेँय् भुतू च्याकेत हे न्हिं न्हिं समस्या। अथेसां म्ह्याय् बुयाः व लय्ताः। तःदँ लिपा वया ख्वालय् न्हिला पिजुल। वं थः म्ह्याय्यात हसिना धकाः मनय् वःथें नां छुनाबिल। न्ह्याथें यानाः नं म्ह्याय् छम्ह ब्वलंके, तःधिकः याये धकाः वं नुगलय् स्वां ह्वय्कल। म्ह्याय् तःधी जुइ, थःगु गरिबी जीवनय् भचासां तिबः दइगु वं म्हगसय् खंकल। म्ह्याय् लय्‌त वं फक्व अप्वः परिश्रम यात। ज्या न्ह्यागु हे जूसां ज्यू, थाकुयां थाकुयां सी थें थाकुसां वं ज्या माल, ज्या यात। तर ज्याला ल्हातय् फयाः काइबलय् न्ह्याबलें निम्हति पूया फुदंक निसाः नयेत मगाः। मचा बूम्ह कलाःयात नये स्याये मजिल। दुरु मवयाः थः ज्यान हसिना मफइ धकाः रामजानया दकलय् धन्दा जुल। रामजानं थः मनंसिनं कलाःयात साःसाः भिंगु नकल। म्ह्याय्‌या ख्वालय् खंगु आशाया भलसा कयाः वं थः प्वाः मजाःगु नं ल्वःमंकल। वं ग्वन्हचां मरुवं सासः ल्हाये मफुत। यःम्ह म्ह्याय्‌या बांलाःगु ख्वाः जक स्वयाः वं प्राण त्वःता वन। मचाम्ह हिसि हसिना चिल्लाय् दनाः ख्वयाच्वन। वयात ह्यय्‌कूपिं सुं मदु। रामजान द्यंगु द्यन। वं थः यःम्ह म्ह्याय् ख्वःगु मताः। मांम्ह नं भाःत सिकाः ब्वनाः वन। वं नं म्ह्याय् हे लुमंकूगु मखं। रामजानया भ्वाथःगु क्वथा दिपा थें झिझां दनाच्वन। याकःचा हसिना ख्वख्वं हे सुनावनी थें म्हय् दक्व बल पिकयाः ख्वयाच्वन। हसिना भासं स्यूबलय् वया अबु रामजान मदये धुंकल। याकःचा मचायात त्वःताः वया मां गन वं गन वं। गांयापिन्सं स्यू, हसिनाया मां बेपत्ता जुइ धुंकल। व हानं थः म्ह्याय्‌याथाय् लिहां वइ मखुत। म्ह्याय् छम्ह लइगु हे वया आँट मवल। म्ह्याय् छम्ह ब्वलंकेगु हे वया आँट मवल। व बिस्युं वन। दीनहीन अवस्थाया मुस्मां गां। दरिद्रतां कुरु दय्‌का ब्यूपिं मनूतय्‌सं हाःनाः मदुम्ह हसिनायात तकं माया याये मसल। हसिनाया ख्वःसलं इमिके करुणा जाये मवः। अज्याःगु ख्वःसः न्यन्यं न्हाय्‌पं ख्वाँय् जुइ धुंकल इपिं। नये पित्यावं मचाम्ह हसिना थःगु छेँया लुखां तुचि तुचि यानाः पिहां वल। व कंगाल गामय् वयात मरि छपा नके फुपिं मदु। हसिना ख्वख्वं गां चाःहिलाच्वन। पित्याः प्वाथं त्यानु पलाखं मचाम्ह हसिना चाःहिलाच्वन। छखा तःखाःगु छेँया लुखाय् छम्ह मचाया बिस्कुट छपुलि ज्वनाः नयाच्वंगु खन हसिनां। लय्‌लय्‌तायाः पित्याः लनी थें च्वंक लुखापाखे न्ह्यज्यात। लुखा क्वसं थ्यंकाः हसिनाया ल्हाः पलादित। वं मचायाके ल्हाः फय् यंकल, तर मतिकुराम्ह साहुया मचां हसिनायात पुलु पुलु स्वयाः थः जक साक्क बिस्कुट नयाच्वन। हसिनां सह याये मफुत। व बिस्कुट थःम्हं जक छाय् नये माथ्याः धकाः हसिनां मस्यू। तमं वं छुं मखन। पित्याःम्ह हसिनां साइ ख्वाः वःगु बिस्कुट जक खनाच्वन, फुदुनि ख्वाः वःगु बिस्कुट जक खनाच्वन। हसिनां साहुया मचायाके च्वंगु बिस्कुट ताकय् यानाच्वन। साहुया मचां छुं वाः मचाः, बरु वं हसिनायात बी माली धकाः बिस्कुट ल्वाक ल्वाकां नयाच्वन। हसिनां थ्व झन हे सह याये मफुत। वनाकथं बिस्कुट छपुलिं लाकाः काल। साहुया मचा तिसलं ख्वल। ख्वःसः तायेवं मांबौ निम्हं हुत्तय् जुयाः पिहां वल। हसिनाया ल्हातय् थः मचाया बिस्कुट छपुलिं खनेवं इमिसं तं फी मफुत। हसिनां मसः मसः पुतिं लिकाःगु बिस्कुट छपा हे म्हुतुइ थ्यने मलाःनि। वयात निम्हय्‌सियां चारा चारा दाल। फुक्क बिस्कुट लाकाः काल। हसिनायात हुँ थ्यंक घ्वाना हल। हसिना बँय् भ्वसू वन। अन हे च्वनाः व ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाच्वन। ताउत ख्वलं नं हसिनायात सुनानं ह्यय्‌कः वः मदु। वया बौ मदु, वया मांया थाःगाः मदु। हसिना पित्याः सह याये मफुत। व ख्वख्वं हे दनाः व हानं बुलुं न्ह्यात। तापाकं हसिनां हानं मेगु छखा तःखाःगु छेँ खन। व हे छेँ स्वस्वं हसिना ख्वख्वं बुलुं तुचि तुचि वन। व छेँय् बाज्याःतिम्ह मिसा छम्ह झ्यालं क्वछुयाच्वन। हसिनां वयात स्वया स्वया व छेँ क्वय् थ्यंकेत पलाः च्वय्‌कल। छेँ क्वय् थ्यंवः मिसां पुलांगु मरि छपा कुर्के हल। चाकलाःगु मरि बँय् चकनाच्वन। हसिनाया लुधं थें फुधं थें जुयावल। मिखाय् ख्वबि हुहुं व मरि कायेत वन। काकर्क गने धुंकूगु मरि नं हसिनायात साइ ख्वाः वल। वया म्हुतुइ ई जायावल। क्वछुनाः मरि कायेत ल्हाः न्ह्याकल। ल्हातं मरि ध्वदुइ मलाःनि। गनं वः गनं वः चिकिचा धिकःम्ह किचा छम्हय्‌सियां मरि छपां ल्वाक ल्वाकां नयाबिल। हसिनाया मिखां फुतिफुति गेरा खन। तमं वया म्ह छम्हं भुन। मरि कायेत न्ह्याकूगु ल्हातं वं खिचाया गःपः ज्वन। कसिक गःपः ज्वनाः वं खिचायात मरि ल्ह्वकेत स्वल। खिचां ज्यान वनी, मरि मल्ह्वः। हसिनां खिचाया गःपः मत्वःतू। झन झन कसिक ज्वनाः थाथामाथा यात। निपा ल्हातिं म्हुगु चिनाः खिचायात दाये फक्व नं दाल। मचाम्ह खिचा क्वाइँ क्वाइँ हाल। हाहां हे व सिनावन। हसिनां हानं ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। तःन्हु लिपा हसिनाया पाजु दामखां गामय् वल। हुलि हुलि नलि नलिगु वसतं त्वपुयातःम्ह पित्याः घुर्काः कं थें गंसिम्ह थः भिन्चा खनाः वइ नुगः नाल। मांबौ मदुम्ह हसिनायात वं थःथाय् छेँय् यंकाः लहिनातल। पाजुया यःसां मलय्‌यात घाघः जुल हसिना। थः हे मस्त ग्वाः ग्वाः दु, थः मस्तय्‌त माःगु हे पुरे याये मफु, हानं भिन्चा छम्ह नं लहि हल धकाः मलःम्हय्‌सिया मिखां स्वये मयः हसिनायात। हसिनाया खँय् निम्ह तिपूया न्हिं न्हिं ल्वापु मफुन। कलाःया न्ह्यःने नुवाये मफु पाजुम्हं नं हसिनायात नकें मनकें याःगु स्वयाः जूसां दामखां नं हसिनायात लहिनाच्वन। भासं सिसांनिसें हसिना साक्क फुदंक छचाः नःगु खः थः पाजुया छेँय्। लिपा जुसेंलि नइगु नं घुर्के मफयावन। मलय् जुयाः घुर्के जक घुर्कु घुर्कुं हसिना तःधिकः जुयावल। पाजुम्हं हसिनायात लं सुइगु ज्या बिल। हसिनायाके ज्या यायेगु जोश दु। वं गबलें ल्हाः सुम्क मतः। ज्याया ज्याला वइ, थः यःगु वसः छजु तयेगु वया इच्छा पूवनी नि धकाः वया आशा। तर वक्व ध्यबा मलय्‌म्हं स्वःतिनि, छेँ खर्च हे गाके थाकु, गन कयाः हसिनायात दां प्वःच्याके धाइ मलय्‌म्हय्‌सिनं नं। वःदमछि लहिनातःगु खर्च हे मसाःनि वया। दामखां नं स्यू, थः भिन्चाया नं छजु न्हूगु वसः पुनीगु इच्छा जुइ। वइ नं गांया मेपिं मिस्तय्‌सं थें नखःबलय् जक जूसां न्हूगु सुरुवाः, न्हूगु कुर्ता फिनाः मस्जिदय् वने मास्ति वइ। तर थः हराम कलाःया न्ह्यःने वं थः भिन्चाया पं ल्यनाः चुइँक तक नं नुवाये मफु। पाजुया छेँय् नं हसिनाया शोषण जुइ, मेथाय् गनं वने थाय् मदु। हसिना भ्वातिं जुयाः कुंमि घुर्काः पाजु छम्हय्‌सिया मायाया भरय् जक म्वानाच्वन।